प्रीति, के है यो? क्यों रोण लाग रही है? जाणबूझ के ना जांदा मैं, तन्नै बेरा ना अक फोन आया है अर तन्नै सारी बात सुणी है। गंवार है के तू? मैं तो गंवार ना हूँ, लेकिन आपने देखनी चाहिए। अपनी शादी का पहला दिन है यो, अर आपने पहर के ड्रेस अर चाल पड़े। मेरे कानी कती भी ना देखी आपने। के ना देख्या तेरे कानी? तन्नै सारी बातां का बेरा है, फेर इग्नोर करण लाग रही है अर मन्नै ही तोड़ण लाग रही है गैलू गैल। मेरी जगह आप होते तो के करते? बस इस बात का जवाब दे दो आप मन्नै। बोलो, कोनी ना जवाब? मैं ही बदनसीब हूँ। ब्याह तै पहले तो पड़ोस में वा ताई मरगी, कोई रंग चा ना कर पाई। सोची थी आगे जाके सब किमें ठीक हो जाएगा, लेकिन उरै आपने मजबूर करके खड़ी कर दी मैं। तू मजबूर है प्रीति, मजबूर तो मैं हूँ। एक साइड मेरा परिवार अर दूसरी साइड मन्नै वो फर्ज दिखै है जो सबतै ज्यादा जरूरी है। ठीक है, लेकिन एक वादा करो कि आप जल्दी आ जाओगे। हाँ, मैं जल्दी आऊंगा। अच्छा, न्यू बताओ, के के सामान पैक करना है अर के बनाऊं खाण खातर? तन्नै जो अच्छा लागे ना, वो बना ले। अर तू चिंता ना कर। देख, मैं भी खुश कोनी अक तन्नै उरै छोड़ के जाऊं, पर के करूं यार, मजबूरी है। अर तू तो नहीं, एक मन्नै माँ बाप की भी टेंशन सै। यो हाल तेरा है ना, उनका हाल के हो रहा होगा? माँ बाबू का ध्यान मैं रखूंगी। ठीक है, माँ बाबू तो मिलो। जो एक बात दिल में है उनसे कहूँ तो चलूँ, तो चलूँ। बस कर इब, उसका जिक्र ठा री, वा के आड़ै बैठी है? तो के हो गया ना बैठी तो, बताऊं तो हूँ। अर माँ, बाबू, उस छोरी नै मैं थोड़ा सा भी किमे कह दूं ना, तो मेरे सिर पै आवैगा, अक इसनै मत कह्या कर। देख, फेर शुरू होगी। देख बेटा, मैं मानूं कि सारी उम्र घर का काम इस्से नै करना है, पर वा भी आड़ै थोड़ा बहुत मिल बांट के कर लेंगी तो बढ़िया ही रहेगा। अगले घर उसने भी जाणा है, काम तो उसने भी करना है। आड़ै थोड़ा बहुत सीख के चली जाएगी तो उसने बढ़िया ही रहेगा। तो जी काम तो करे है वा, फिर उसकी पढ़ाई भी तो जरूरी है। बेटा ठीक कह है या चीज। भाई। अरे यो न्यू ड्रेस पहरे खड़्या, के बात, तेरी छुट्टी बच रही थी बै? तो छुट्टी बच रही थी, सीओ साहब का फोन आया। हाँ। अर उड़ै लड़ाई छिड़ गी, तो जाणा पड़ेगा। फिर और संभाल लेंगे, बहुत घणे हो हैं उड़ै बॉर्डर पे। तन्नै इब्बे थोड़ा जाणा है, इब नया नया तो तेरा ब्याह होया बेटा, अच्छा ना लागता न्यू छोड़ के ना जाणा। माँ, तू कहण लग रही है ये बात, अर तू पहला के कहा करती, मेरा बेटा बड्डा होकै ना फौजी बणैगा, देश की रक्षा करेगा। अर इब तू न्यू कहण लाग रही है अक और संभाल लेंगे। तो भाई, ब्याह हो गया तेरा, गृहस्थी लाग गई तेरे, तो वा भी तो तन्ने संभालनी है। बेटा, देश किसने संभालना है? बेटा, देश की गेल्यां इसकी भी तो जिम्मेदारी है तेरी, इसके बारे में भी तो सोच। अरे तो भागवान, जिम्मेवारी सै मानां हां, या नौकरी कोई प्राइवेट नौकरी कोन्या अक जी करया जित चले गए, जी करया जित आगे। सरकारी नौकरी सै, अर फिर इनकी तो ड्यूटी ही है देश की रक्षा करना। जिब उठ लड़ाई छिड़ रही सै, तो ये ना जाएंगे तो कौन जाएंगे? आप इससे की मेर में बोलण लाग रहे हो, इसके कानी तो देख लो, ईब तो या आई है, के सोचेगी म्हारे बारे में? माँ, प्रीति तै मन्नै बता दे अर समझा भी दे। प्रीति, तू कही कोना तन्नै इसतै, रुक जागा आड़े। तो रुक जा भाई, बावली बात करण लाग रही। के ढाल रुक जाएगा बता, ड्यूटी का वो सै इसका। तो बाबू, आज ही जाणा जरूरी है के कल चल जाएगा? बेटा, जिब बुलावा आ जा है ना, या वर्दी इसे चीज की कसम खुआवै जिस टाइम ये जा। घर परिवार सब तै पहले इनके खातर देश है। बाबू, अक्षय कित जा रहा है? तन्नै बेरा कोन्या उसका, खा के रोट पड़्या होगा परले कमरे में, वो के उठे है भाई? सामान सुमान कर लिया पैक? हाँ, सामान तो कर लिया पैक। चल, मैं छोड़ आऊंगा। राहुल, एक बार फिर सोच लेंदा। के सोच, सारे बावली बात क्यों करण लाग रहे हो तुम? बावली बात के, जब हम इतने जने कह ले, हम सारे बावली कह हैं, हैं? इसके फायदे ती तो कहते होंगे। बेटा, तू एक बार फोन पे बात करे ना उनते, वे तेरी सारी बात समझेंगे। तू बता ना, तेरा इब्बे इब्बे तो ब्याह होया है और वे तन्ने बुलान लग रहे, उड़े और भी तो सिपाही हैं, तू बात करे ना बेटा। तेरा दिमाग कित जा रहा है, क्यों इसके गैल पड़ रही है? मानूं तू इसकी माँ सै, तेरे तै पहले इसकी माँ भारत माता सै, जिसकी सेवा खातर यो जाण लाग रहा सै, लाग रही है इसने बौखलाण। फिर यो एक फौजी थोड़ा ना है, और भी तो घणे फौजी हैं, वो और किसी ने भेज देंगे उड़े। अरे तो बेमाता, मन्ने नू तो बता दे, उनके भी तो बालक होंगे, उनकी भी तो माँ होगी। और जब वे भी तेरे की ढाल सोचण लागी, तो उठे कौन जागा? थम तो मन्ने समझो ए कोना, मैं कितनी कह ल्यूं थारे ते। समझ तो तू कोनी रही, इब तू नू देख, वो भी तो फर्ज होगा ना मेरा, जो मन्ने निभाणा है। सही कहवे है माँ भाई। अर ड्यूटी तो इसे चीज ने कहा करे ना, फोन आ गया तम आ जाओ ड्यूटी पे, नहीं तो फिर के फायदा है इसी ड्यूटी का, घरां ए बिठा ले। थारे सबके अपने फर्ज याद हैं, भारत माता के फर्ज याद हैं, बॉर्डर के फर्ज याद हैं, अरे घर के भी तो किमे फर्ज हो हैं। दिखाए थे वे सपने तन्ने, हैं? अक तू फौजी बन। मेरी गलती होगी। सवेरे 4 बजे तू ही उठाया करती, दूध का गिलास भी तू ही लेके आया करती। घर के फर्ज कर लेगा आके पूरे, समझ गई? और फिर घर के फर्ज पूरे करण खातर छोटा रहा। माँ, कितने दिन की बात सै, यूं जाऊं अर यूं आ जाऊंगा फिर मैं। आ जाएगा फिर। थम मेरी एक ना सुननी थमने। भाई। भेज दो इसने बस। या तो नुए करे जागी। मकसद हो रहा, फोन करूँ बापू, आ जाएगा। और भाई, और चल, मैं छोड़ आऊंगा। शकल ने ढंग तै राख। मैं छोड़ आऊं जी, कोई ना जी। छोड़। फिर बैग रे। जांदे हाणी बावली बात नहीं करया करे, बालक ने राजी खुशी भेज्या करे। ठीक है। ठीक सै। या इसी बावली कोना बहू भी, या भी समझे सारी चीजां ने। और फिर एक बात बता, जे तू नुए काचा मन करेगी तो फिर इसने कौन समझावेगा? इसकी तो धीर तू ए बंधावेगी। ठीक है, इब ना करूं किमे भी जिक्र, चला गया, ठीक है। हाँ, बस। आ जाएगा तावली, बता के। भेजणा था। तावली फोन करके बुला लिए फिर उसने ही। अब तो छुट्टी मिलेगी, लड़ाई बंद होण दे ना, आप भेज देंगे, उन्हें भी बेरा सै। ठीक सै, ना कहूं मैं इब किमे भी, बस। हाँ? इब थम सारे राजी अर मैं भी राजी। यो देख लो जी, सोणा भी कोनी आंदा इसने। तो कोई ना, सुत्ता रहण दो, मैं छोड़ के आण लाग रहा था मीना। सुत्ते रहण दे, रात ने यो पाणी बजा रहा था, थम भी किसी बात करण लाग रहे हो। तो बालक सही हो। जवान है, खड़ा हो ले। डराओ भाई, के तू ड्रेस पहर के एकदम आ गया? एकदम तो आ गया। यो टाइम है के? देख क्या बज रहे हैं। बैठ जाओ जी। लागी थी। रात ने क्या करा था फिर? हैं? रात ने, हैं? तो फूफा तीन बार तो नू बोला, होक्का भर दे, नू कर दे, प्लाट में दुखी कर रखा था ना। ठीक सै। अच्छा। उतर ले यार, दोस्त भी पार्टी पुर्टी कर रहे थे। तो जा लिए नहीं वे तो। गए कै बजे हैं? एक तो ताड़्या है 3 बजे, पूरा टल हो रहा, पड़ा था नड़िया। अच्छा। हाँ, ये तै भाई किस तरह तैयार हो रहा है, कित जा सै, ये तैयार हो गई? ड्यूटी पे जाऊँ हूँ मैं। ड्यूटी पे? हाँ। छुट्टी ले तो राखी तने। अक्षय, पहले गाम में युद्ध छिड़ गया, जब मजबूरी में जाणा पड़ रहा है। मजबूरी कोनी, इसने फर्ज बोल्या करै। अर देख, तू ए मजबूर हो गया, तो किसा फौजी है फिर? देखो जी, मैं कड़े पीछे हटण लाग रहा हूँ, मैं तैयार सूं। अर थम कहण लाग रहे हो इमरजेंसी, बेरा के है? तो सारे का चेहरा देख कर ना, इस मारी कहण लाग रहा हूँ, मजबूरी। अब तो ये तो सारे आड़े पाऊंगे, पहले देश की रक्षा करना जरूरी सै। अक्षय, तन्ने रक्षा घर क्यां की करनी है? टाइम देख, अपना टाइम तो उठ्या कर भाई। भाई, तन्ने तो बेरा है, उठूं तो टाइम ते हूँ, यो थोड़ा ब्याह वाला मामला के चक्कर में बस थोड़ा हाँ गड़बड़ हो गया। अर सै मेरे तै छोटा, लागे है मेरे तै बड्डा, पेट देखिए तेरा। यो इब्बे लिकड़्या है, पहले था पेट है, सही भाई, बात मानण लग गया आगे। चलो ठीक सै, देर ना कर, मन्ने छोड़ आ। अर अक्षय, मजाक काम नहीं बातां ने, सीरियस हो जा। सही कहा, इस तै बड्डा लागे तू, जिम्मेवारी ठा ले तू, अगर तेरा ब्याह करना है। वो तो ब्याह के खातर जिम्मेवारी ठाया करे इंसान। तो वो मान लिया या बात तो, मेरे कान देख, छोटा से की माँ मरी थी, मन्ने मेरे बाप ने घर कती सजा रखा है, किसी चीज की कमी ना है। तो आपका तो पहले भी खेती बाड़ी थी भाई, ठीक सै। जरूरी कोनी तो खेती बाड़ी हो, नीयत सबसे बड़ी चीज हो, नीयत होनी चाहिए माणस की। अक्षय, तन्ने नु बेरा है ना, देख, मैं तो उड़ै देश की रक्षा करूंगा, अर यो घर किसने संभालना है? तन्ने संभालना है। तो भाई तू आ तो लेगा एक दो दिन में। एक दो दिन कोनी, 15-20 दिन भी लाग जाए, महीना भी लाग जाए। तेरे रहंदे मन्ने चिंता करनी पड़्या करेगी, कहने मतलब यो तेरा, पर हाँ, तेरा भाई खड़ा है ना, टेंशन ना ले, टेंशन ना ले, खुद टेंशन दे है। तो या बात तो मैं भी कहण लाग रहा हूँ, हैं? बाबू का सहारा बण भाई, वा चीज समझाण लाग रहा हूँ। हाँ, चलिए। चलो भाई, ये भी चलेंगे के? हाँ। के बात, ना जाऊं? रविंद्र, रविंद्र। अरे कौन सा सै भाई? हाँ, उसमें डट जा। ये खुला है इसे यार, तन्ने दिख्या कोनी के, सक्कड़ कोनी लगा रखी, खोल ले। राम राम का। राम राम। कित गया रविंद्र? भाई, वो तो सुसराड़ जा रहा सै। कै दिन हो गए, 3-4 दिन हो गए, खेत में एकला जाऊं हूँ। भाई, जा तो सै, ये मैं तो कही थी भाई, आज ही फिर डट गया 2-3 दिन। तो नू का काम चल है, पाणी भी लाणा, खाद भी गेरना, एकला करी जाऊंगा तो फिर के फायदा सीर रलाण का? भाई, नू तो तू भी ठीक कह, सीर के किल्ले सै, तू भी एकला क्यों मरे? ले, एक वो छोरा का फोन मिला दिखा, इसमें नाम मंडे रहा है रविंदर है। हिंदी में कर रखे हो के? अरे मैं तो तेरे बरगा मिलवाऊं सूं रविंदर, हिंदी में से इंग्लिश में देख ले भाई। मिल गया की? देख घंटी जा री, ठा लेगा। अरे ठाओ भी तो का। हेलो, हाँ बाबू। अरे बाबू का बच्चा, ओड़े बस गया के जाके? अरे घर ना की काम में कोनी भाई, यो छोरा आ रहा सै आड़े, खेत में जाणा सै। तो बाबू तड़कै आ जावांगे। हाँ भाई, छोरी छाबड़ी डट्या करै। अरे 10-10 दिन होया करै के, शर्म आणी चाहिए। तो बाबू 10 दिन कित हो गए, 4 दिन सारे होए हैं। अरे हम तो सुसराड़ जांदे, सवेरे जांदे, सांझ नै आ जांदे। तो बाबू वो दिक्कत या होगी, राहुल भी ड्यूटी पे चला गया आज, फिर मखा एक दिन और डट जावां। हाँ। ड्यूटी पे पहुंच गया? हाँ भाई, तन्ने शर्म आवै है? अरे जिसका ब्याह था ना, वो तो ड्यूटी पे गया और तू आड़ै पड़्या है। अरे तेरा भला हो जा, घर नै चाल्या बढ़िया कहूँ सूं तन्ने। तो बाबू कह दे तड़कै सवेरे बखत आ जावांगे। तेरा बखत तक कोन्या हो तेरा। ना यो छोरा आ रे आड़ै, नू कह दे संभाल ले आपके किल्ल्यां नै, गड़बड़ागा फिर, बड़ा माटी करवाओगा। ठीक सै बाबू, आज जाऊँ फिर मैं। आज ए आओ सै, आज ए आओ सै। नू देखा जी, सुसराड़ में भूंडा लाग गया करे इतने दिन। तो बस बाबू हो जाए ठंडा। बाबू हो जा ठंडा, ना हो जा। चाल ये पहले बताऊं सूं, कदे नू सोच, कदे सांझ के मैं फोन करूं, फिर नू कदे मैं आज फिर डटूं सूं। बाबू तेरा फोन ना उड़ै आ ल्यूं टोका लेके। आ ल्यूं तेरा फोन आणे तै पहले। हाँ। 1-2 दिन हो ले गए, फोन ना आया इब ती। आप फोन करके पूछ लो ना। बेरा, मन्ने भी 2 दिन हो लिए उसने जाए ना। फिर मन्ने नू बता, वो गया सै, लड़ाई हूँ छिड़ री, कित फोन मिलाऊं? के बेरा कौन सी जगह ड्यूटी गई हो उसकी? आपने नू बेरा है, वो जाते जरूर पहुंच के फोन करया करे। अरे, इबकी बार फोन नहीं आ रहा, मेरा तो जी घबराण लाग रहा है। तो फोन तो ना आ रहा, मैं भी समझूं उस चीज ने। फिर नू बता नहीं समझ, कौन फोन देखा था? आप जब मेरे भीतरले की समझो ना, तो आप जरूर किते ना किते तो उसका भेद काढ़ो, बात करो। वो उसका फोन जो बुलावा था, उसका फोन नंबर हो आप धोरै, उस धोरै कर लो एक बस, आप धोरै उनके। बावली, वो किसे यार दोस्त धोरै कोन जा रहा, अगला फोन मिला दी उठे। बॉर्डर पर पड़े सै, के बेरा कित सै, कित ना सै, कित फोन मिले थे उठे। मेरा तो जी घबराण लाग रहा। मन्ने आप तै नू कही थी, मन्ने ना भेजो कदे। तेरा चाल लिया दिमाग तुम्हारा और चलाओगी गल गल। मेरी बात पे कदे यकीन ना करो आप। यकीन करण की बात ए कोनी। मैं माँ हूँ, मेरे भीतरले की समझो आप। अरे समझू हूँ, उसने टाइम मिलते ना आप फोन कर लेगा। फिर करया क्यों नहीं? यो भी तो मुद्दा है कि उसने फोन करया क्यों नहीं? ये कि जाते उसका देश का ही रखवाला हो गया वो, है? माँ बाप भाड़ में जाओ भी। तो मजबूरी में बुलाए होंगे वह, एकदम लड़ाई में छिड़े छिड़े जिद। खामखा वो चिंता करी बेमतलब की। बेरा ना, मन्ने पहला कदे भी नू इस तरह की बात ना हुई, पर आज तो हाँ, तो दिमाग में दिल में बैठा जा है। दिमाग में वही चीज ले बैठी है तू, तू वही सपने आओ, तने वही ख्याल चाले जा सै कि मैं अच्छा कौन सोचे। सपने तो याद है, मन्ने तो सपने में भी कुछ उथल पुथल सी नजर आई, कदे कुछ हो ना गया हो राहुल के। अरे दिमाग चल रहा है। आपने फोन करके पूछ लो, दिमाग चलने की क्या बात होगी इसमें? ये मतलब क्या डी बात करण लाग रही सै? वो एकला सै कोनी उठे, सारी फौज सै। ते तो तू ना करे फोन, मैंने देख लिया तेरा ढंग। अरे तो मेरे मिला के दे दे, तू यो इतना तो कर सके है। तो इब उसका नंबर मिलता कोनी और किसी का मेरे पास है कोनी, कित मिलाऊं? आगा आओ ना, दूसरे किसी का नंबर भी लेकर ना धर लियो आप। हाँ, इब का होगा जी, उसका कोई सगा ले लूंगा साथ के का नंबर। उस तै पूछूं, फोन फान बहू धोरै आया हो। हाँ, बहू तै पूछ लियो, धोरै आया होगा तो। फिर बहू भी मेरे तै बता देवे, पर बेरा नहीं के चाल रहा है, के नहीं। जितनी सोच करेगी ना तू और बीमार हो जाएगी। मेरी देखी जागे, मैं बीमार हूँ, मरूँ, पिटूँ, कुछ होवे, पर छोरा, उसकी चिंता हो रही है मन्ने, और कुछ ना दिखता आगे पीछे। तो तेरा एकला लाल कोन्या उठै, के बेरा कै लाख माणस है। फिर मैं दूसरे की क्यों सोचूं, मैं अपने की सोचूंगी ना, उनकी सोचे उनकी माँ। हाँ, तो फिर माँ की ममता हो सै ना, वा मैं भी समझूं सूं। उनके भी तो लाल जा रहे सै। मैं एकला तेरा अच्छा कोन्या, एकला तेरा ही भेज रख्या एकला। ठीक सै, तो कुल मिला के तू नू कह दे, मन्ने बात ना करनी, ना करवाणी तेरी, ठीक सै? बस रोटी घाल दूं, इब नू बता दे। भिणोण, मन्ने नू तो बता दे, किसके धोरै करूं? किसे धोरै मत ना करे तू। तन्ने आज तै पहले मेरी कदे ना मानी बात। तो ईब कौन सी तू मानेगा? वो देखिए, ऐसा ना है, फ्री होण दे, फोन कर लेगा, समझ गई? के तेरे धोरै आ लेगा ना, बहू धोरै आ लेगा। ठीक है, मैं उससे तो पूछूंगी। हाँ, पूछ लिए। खामखा बिरड़ाए जा बैठी बैठी। बाबू, मैं चाय बना के लाई हूँ। अच्छा, चाय बना ली लाडो? हाँ। भाई, तन्ने बनाई तो ना आंदी, आज कुकर बना लिए? मैंने यूट्यूब पर देखी थी बाबू। हे मेरी बेटी, तन्ने तो न्याल कर दिया है। देख, नू ही फोन नै रोवैं सैं लोग, बोले फोन अच्छी चीज कोन्या है। तन्ने चाह बनानी सीख ली, ये बेटी उसमें और देख लिए, ये रोटी राटी, ये सब्जी सब्जी है ना, हलवा कुकर बना करे, सब्जी कुकर बनावे है, ये मतलब नू कह सैं किम्मे आंगली मार दे, वो ही दिखा दे सै फोन तो। या बात तो है बाबू, पहले एक बार पी के तो देख बाबू, किसी की बनी है। ले बेटी, पीऊंगा। क्या हो गया बाबू? हाँ, इसी चाह बनाया करे। क्या हो गया? चाह बनाया ही बाबू, चीनी नहीं ठोक लिया इसमें तो। चार ही चम्मच गेरी थी बाबू। आए, यूट्यूब आले नू कहते के एक कप चाह में चार चम्मच गेरियो, नू बताई थी? ना बाबू। फिर देखा करे सै, ध्यान करे सै, हैं? डर गई होगी कदे पहली बार चाह बनाऊं, कदे बाबू छो में आवे। थोड़ी सी तामणे गेरया करे एक कप में, एक चम्मच गेर दे, वा भी घणी हो सै। ये भूंडा मुंह कर लिया कहूं सूं तो। ए मेरी बेटी, तेरी बड़की कहूं सूं मैं, नाराज ना हो लाडो। किमी बात कोनी, तन्ने चाह बनाई सै ना, तो ठीक सै। वो मैं ध्यान तै देख्या कर, कै चम्मच बतावै सै, कै नहीं। आगे तो ध्यान रखूं बाबू। हाँ, तो जमा सही सै, बढ़िया सै बेटी, कामयाब हो जाएगी। कईयां तै कीं बनाना है ना आंदा। ये बोर्ड चौपाल में भी नू कह थे, बोले म्हारे तो बहू नई नई आई, करेला की सब्जी फोन में देख के बनाई। मैं ले भाई, ये बात तन्ने बताई है ना, तो बहुत बढ़िया बात सै बेटी। जिसी सै बना लिया ना, ठीक सै। अर बाट के देखणी सै? तू आण दे ना, जब इतनी कहन लाग रही मैं, तू सुणाई नहीं कर रही रे। के करेगी उड़ै जाके नै, दो दिन और रुक जा। तो माँ, आच्छी बात करे तू भी, परिवार सै उड़ै भी। समझा ले बाबू माँ नै। तो ठीक है, तेरी माँ, वो आ जाए दो दिन में, फिर चली जाइए, मिल जाइए। तो दो दिन पाछै फिर चक्कर मार लेवांगे। और के? बाबा को झूठ बोल रखे। नू चक्कर लागण में रह जाओगे। इब आए हुए दो दिन और सही बेटा, मैं तो इतनी ए कहूंगी, थारे तै रुक जाओ। मेरे बाबा का फोन आ लिया था दो दिन पहले, वो बोले आज आ जाओ, फिर गोली देनी पड़ी उस टाइम। अरे नू भी दूसरे देश में कोनी ब्याह रखी, अक वीजा लगवाना पड़ेगा, खुद की गाड़ी है, बैठ के नराड़ा आगे। तो लम्मा कह दूं तेरे ससुर फोन करके। बाबू, आ छोरी भी तो सै। और ठीक सै, कोई बात ना, जब इतनी कहन लागे तो संभाल ले भाई अपना साथ। और संभाल आऊंगी तो नू है ना, फिर उनके भी नू रह जाएगा कि ले भाई ना, ठीक सै बेटा, अपना घर भी जरूरी। और पहुंच के फोन कर दिए, ठीक सै। ठीक सै। कौन आ गया? ले मैं देखूं। राजा भाई। खुले है तो। बाबू। जय। भाई, पिछाण्या कोन्या, कौन? राहुल की बटालियन तै हूँ। राहुल की बटालियन तै? फिर उड़ै किस तरियां? अंकल जी, मैं राहुल का सामान ले आया। सामान लेके आयो? फिर भाई कित रह गया, वो ना आया? सामान ले के मतलब, के कहना चाहो थम? राहुल कित रह गया, नू बताओ ना। अंकल जी, युद्ध के दौरान उड़ै पहाड़ी पे थे ना, उड़ै पत्थर खिसक गया और तीन जवान थे, उनमें तै दो जवानां की तो बॉडी मिल गई और राहुल का भी बेरा कोनी लाग्या। राहुल कित है? अता पता कोनी, नू किस तरह बोल दिया? और नू क्यूकर पत्थर खिसक सकै है? किमें तो बताओ जी, राहुल की बॉडी का किमें पता लग जाओगा, फिर आपकी इन्फॉर्मेशन दे देंगे। और बाकी आपका, उसका फोन था राहुल का, संभाल। मेरे पास था, बाकी सामान है। बावली हो रही के? अरे वो, भाभी। माँ जी। किम्मे कोन्या उसका, वो ठीक सै, खाई खुई में गिर गए होंगे रिपट के। थोड़ा पाणी ले, पाणी ले। सुणै के? राहुल का ये क्यों है? वो किस तरह कह दी ना, टेढ़ फूटी होगी, टेढ़ फूटी। अरे उनका कहण का मतलब यो कोनी, अक वो भी। और के मतलब है? अरे मन्ने के कही थी? मेरा जी घबरा, फोन करके बात कर ले, तन्ने मेरी एक भी नहीं सुनी। अरे तो उन दुआ की पाई है, वो उसकी तो नहीं पाई सै ना। हौसला रख। इतनी ऊंचे से पड़ के कोई बच जाएगा के? तो दिमाग लगा अपना। अरे, तू बहू ने संभाल उसने। चुप हो जा। अपना भगवान म्हारी गेल नू ना कर सकता। माँ, सब क्यों खत्म हो गया? तू तो कब तक मत बोल। सब हो गया। भाभी, भाभी। खड़ी हो। ये तू बूढ़ी होगी ना, फिर भी ब्याहण जोगी कोनी दिखै, कदे सोचा है? तो बाबू, मैं बोझ हो रही हूँ क्या आपके ऊपर? आए, बोझ आली कौन सी? घर में स्याणा टाबर हो जा ना, बाप ने चिंता हो जा सै। और बेटी, मैं तो नू सोचूं हूँ, कोई ढंग का बालक मिल जा ना, तेरा रिश्ता कर दियूं और मैं तो गंगा नहाए हो जा। के बेरा बाबू, घर तै निकालण नै हो रहा है। कितने दिन हो गए कहते हैं ना, रिश्ता कर दियो बेटा तेरा। जब मैंने मना कर दिया, इबे कोनी करना। ए, मानूं सूं तू पढ़े सै और तेरा दिमाग भी सारे मोटा सै। और राम सिंह आज हो आ रहा था, तेरे पते के पूछा था इंग्लिश इंग्लिश में, मन्ने तो बेटी इंग्लिश आंदी कोन्या, और तन्ने उसका जवाब भी कोन्या आया। फिर के हो गया बाबू, एक आधी चीज ना भी आवे। किमी बात कोन्या, और इसी वा कोन्या ना सोचा भाई, इब्बे रिश्ता हो जाएगा, इधर देखूंगा, सौ जगह, जो अच्छा लगेगा, ओड़े रिश्ता करूंगा। और मैं भी नू चाहूँ हूँ, मेरी बेटी अच्छा घर में जा, अच्छा राज करे, सुथरा घर बार देखूंगा तेरे खातर। मेरा जी तो कोन लागेगा किते भाई। ए बेटी, किमी बात कोन, जी जात लगाणा पड़या करे। हाँ भाई, के कहो सो? बाबू, नू कहूँ थी, एक बार घर ने जा आते तम भी। हाँ बेटी, हम तो गए थे, मैं के करूँगा जाके? फिर हम गए थे, हम तो थे उड़े, और फर्ज तो बना ही है थारा, घर के बड्डे हो, इतना बड़ा हादसा हो रहा है, थम नू कहो के करूँगा जाके ने? हादसा बेटी बुरा नहीं सोचा करें, दो फौजी आई थे, मानो डेड बॉडी पागी, तो आपां तो ठीक ही पाओगा, आपां ही तो डेड बॉडी थोड़ी पाई सै, आपां ठीक सै। बाबू, झूठ के सिर पां ना होंदे, सच्चाई बात माननी पड़ेगी, सच्चाई कहनी पड़ेगी। ये तो दिखदी बात सै, जब दोवां की डेड बॉडी पाई सै, तो वो भी शहीद हो लिया होगा। क्यों, कितनी ऊंचाई पर पड़ा है, कितनी गहरी खाई थी, और वो समुद्र में जाके मिला है। बात मानूं सूं भाई, छोटी मोटी नहर कोन्या वो, 1 मिनट में माणस ने क्या कड़ का कड़ पहुंचा दे हैं भाई। भाई जा के आऊंगा, ठीक सै। ठीक सै बाबू, उसका तो आज जाइए। अरे जा तो आऊंगा। हाँ भाई, इसका आगे इसी बड़ी बात कहवा है, जिसका भाई सै वो, कोई छोटी मोटी बात कोनी भाई, इसी बात ना करया कर। या तो जबरदस्ती हिम्मत मार रही है वो, और समझदार सै, और तेरे चोट लागी थी, देख छोरा के हाल हो गया था, और ऊपर तो भाई उसकी बॉडी कोनी मिली है भाई की, हैं? नू देख के भी तैयार है, और तन्ने तो कह दी का छड़ देनी ही, तीनों के तीनों कोनी पाए, हैं? तो बाबू, जो सच्चाई है, उसने कै दिन झूठ में रखांगे आप, न्यू बता दो ना। अरे फिर भी बात का आपको तरीका हो सै, समझाया करें, धैर्य धरवाया करें, मुंह माई बाना बकाया करें। ठीक सै बाबू। ठीक सै, जाऊंगा भाई मैं, या तो सा है भाई, जिसपे बीते उसे ने बेरा सै। तो बाबू, दुख तो मन्ने भी इस बात का। चौधरी साहब, किमे बेरा आया के उड़ता? कि चौधरी साहब, किमे बेरा ना आया। करया था बीच में एक दो बार फोन, उनकी तो वो है खबर कुछ पता नहीं लग्या है जी। बेरा पाटते हैं, बेरा कर देंगे। बेरा तो या सै जी, देख, ये बताओ सो दो जने उस घाटी में पड़ गए थे, कोनी पाए, तीनों तीनों भी सुनया बताओ हैं, तो नू बताओ, ये तो आपने सब्र करना पड़ेगा। ये घाटी भी इसी इसी सै, नदी इतनी बड़ी बड़ी, माणस के कड़ कड़ पूज्या है। चौधरी साहब, सब्र तो कर ल्यो, फिर पेटा तो ना भरता। अर किमे निशानी पा जा, उसकी नू सब्र हो जा, हाँ, खत्म हो लिया। देखो जी, इब आपणे भी अब बोड़िया दो आंगल की सै, इसके बारे में सोचना पड़ेगा फिर ना। जो किमे बन गई, वा तो बन गई, पर भगवान जड़ै राखै है ना, ओड़ै इंसान नै रहणा पड़ै है। चौधरी साहब, ये बहुत किस मुंह तै कहूं मैं, अर के फैसला करूं मैं इसका? इब मैं मेरे खुद के छोरे का फैसला नहीं कर पा रहा, इब मेरा ए पेटा नहीं भर रहा। जीवै सै अक शहीद हो लिया, मन्नै तो दोनों बड़ नै मरणा पड़ रहा है। बहू कान्या लखाऊं तो मेरा मरण, अर उन छोरे कान्या लखाऊं सूं तो मेरा मरण। मेरे खुद के समझ में नहीं आ रही, करूं तो करूं के? चौधरी साहब, जिस पर बीतै है ना, उसे नै बेरा हो है। जो सच्चाई है, वा तो आपनै स्वीकार करनी ही पड़ेगी। करनी तो पड़ेगी सच्चाई, फिर उस सच्चाई का किमे महत्व भी हो, किमे तो बेरा पाटै अक हाँ, या चीज उसकी हमने उठ पाई सै। नू तो आदमी का काळजा सीळा हो अक हाँ भाई, तो कहाणी बण गई होगी। ये फौज नै पूरी कोशिश तो करी छोड़ के, तो या तो सही, ओदी वापस सब्र करणा पड़ेगा। इस दुनिया में अपणा सही कोन्या राहुल। किसी बात करण लाग रहे हो चौधरी? जितना आस रहे ना आदमी नै, इतना वो दिमाग में तै लिकड़ै ए कोनी। अर मैं तो उसका बाप रह गया, कि ढाळ काढूं दिमाग में तै। औलाद की जीवै है ना माँ बाप, इतनी याद के लिकड़्या करै चौधरी, आपनै तो बेरा सै। कौन भूलै अपणी औलाद नै? अर परमात्मा जड़ै राखै है ना चौधरी, ओड़ै रहणा पड़ेगा। देख, धैर्य धरणा पड़ेगा आपनै। या सै चौधरी साहब, बेमाता नै जो लेख लिख राखे, वो के टळ्या करै। हो सकै म्हारे करम में यो ही लिख रहा हो, ये बहू के किस्मत में या ही हो। अरे, उसके हाथां की मेहंदी भी नहीं उतरी थी। चौधरी साहब, आप सो घर के मुखिया, इस परिवार नै संभालो। अगर आप हिम्मत हार जाओगे तो ये परिवार किसका सहारा रहेगा, नू बताओ। प्रीति, नू कद ताईं गुमसुम बैठी रहोगी? एक ना एक दिन तो तन्नै मानना पड़ेगा कि राहुल इब ना रह्या। ना माँ, राहुल आओगा, जरूर आओगा, मन्नै भरोसा है उस पे, उसका कुछ ना होया माँ। तू एक काम कर, तू अपणे घर क्यां धोरै फोन कर दे अर उन्नै बुला ले। तू जा आड़े तै, मैं माँ हूँ, मन्नै भी तो अपणे दिल पै पत्थर धर लिया, मेरे दिल नै भी तो मान लिया कि राहुल इब ना, वो इस दुनिया में कोन्या। फिर तू क्यों ना समझती? माँ, मैं क्यूकर समझ लूं? उसने मेरे गेल सात जन्मां के वादे कर राखे हैं, वो हमेशा मेरे गेल रहोगा और उसका कुछ भी ना होया, वो आओगा। कद ताईं, आखिर में कद ताईं आस लगा के बैठी रहोगी? आओगा, आओगा, आओगा। कितने दिन हो लिए तन्नै कहते, आ गया, आया के? माँ, मैं खुद नै तो समझा लूं, लेकिन इस दिल नै कौन समझावैगा? मेरा दिल कहवै है कि राहुल आओगा अर आओगा। बेटी, ये छोड़ इन बातां नै सारी। दिल तै ना मानता मैं तेरे तै कहूं, पर या पहाड़ सी जिंदगी तू क्यूकर काटेगी? तू तेरे घर क्यां नै बुला ले, उन्नै बुला कै अर तू आड़े तै चली जा, अर मैं उनतै बात करूंगी, तेरा कितै और रिश्ता करके तेरी शादी कर देंगे। ना माँ, मैं कदे भी ना सोचूं कि मैं दूसरी शादी कर लूंगी। मन्नै बेरा है बेटी, तू ना सोचे। मन्नै नू भी बेरा है, तू ब्याह करण की कहवै कोन्या। पर तू एक बात बता, ये जिंदगी क्यूकर जियोगी? मन्नै ना बेरा माँ, क्यूकर जीऊंगी, लेकिन मैं इस घर तै किते भी ना जाऊं, रहूंगी तो उरे रहूंगी। तू मन्ने समझण की कोशिश कर, मन्ने अपनी दुश्मन मत मान, मन्ने अपनी माँ मान। देख माँ, मैं तन्ने समझूं, लेकिन मेरे पे यो काम ना होवे। बेटी, तू इस दुनिया ने, इस समाज ने नहीं जानती। यो झाड़ झाड़ का दुश्मन है, झाड़ झाड़ का बैरी है। तू पूरी जिंदगी क्यां के सहारे काटेगी? के इस आस में काटना चाहवै के राहुल आवैगा, राहुल आवैगा? अर ना आया तै, ना आया तै कित जाओगी? तू तो सोच रही है कि म्हारी सेवा पाणी करके ना तू अपनी जिंदगी काट लेगी। म्हारा भी फर्ज है कि हम भी तेरे बारे में सोचां। म्हारे ते तू नू ना देखी जाती, रोवै है ना, हमने बेरा है, म्हारे भीतर में क्यूकर झांझण लागे तेरे आंसू। घणी मत कुहावै, तू तेरे घरक्यां ने बुला ले। माँ, देख, बार बार मन्ने मजबूर मत करे एक बात पे। मन्ने तेरे ते बता दी है बात, मैं ना जाऊं कहीं। मान जा मेरे बेटी, मान जा। आज ले करां बात। अक्षय, खड़े हो। बाबू। हाँ, आ जाओ बेटा। नमस्कार, राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। आ जाओ, बैठो बेटा, कुर्सी ठा ले तो। बैठ जाओ। बैठ जाओ चौधरी साहब। नू चाणचक किस तरह आए एकदम से सारे? बैठो आप। आ जाओ जी। चाणचक नू बुलाए हैं भाई। उस दिन चौधरी आया, चौधरी ने ठीक कही थी। ठीक हो गया बेटा, ठीक। बाकी बहू ने, बहू का के करां पा, इब नू राखां बेटा, तो तड़के गाम समाज के कहेगा, अक किस लोभ में राख रहे हो? अर या बहू जिद करे बैठी है, मैं इस घर ने छोड़ के कोन जाऊं। बेटा देख, बन गई, वा तो बन गई। हाँ, पर तो घर की अपनी इज्जत सै, और घर में रह ज्या। तो रह जाएगी, दिक्कत के है बाबू फिर? मन्ने तो समझा भी दी, अक तू जा अपने घरां, मानती ए कोना। मैं कहा, आड़े थारी सेवा पाणी कर ल्यूं, नू कह कह के रोवै, मेरा दिल कह है वो आवैगा, आवैगा। क्यूकर समझावां उसने? जो एक इस दुनिया तै चला जा, दोबारा ना आ सकता। चौधरण, यो तो सब्र का घूंट भरना पड़ेगा। चौधरी, हम तो भर दे सां, फिर बहू ने कुकर समझावां? या तो आस लगाए बैठी रह, गेट कानी देखे जागी, इब आवै, इब आवै, इब आवै। कित आवैगा वो, जब है ही नहीं इस धरती। माँ, साल भर हो गया उन बातां ने, कोई खोज खबर कोनी। वो बेटा भगवान ने प्यारा हो ही लिया, उसकी जरूरत थी उसने, ज्यादा तो वो। और यो ऊपरला ही भाई, अच्छा आदमी ने बुलावै सै, न्यावान कद किसे ना ठावै। म्हारे तो पहले जच ली थी या चीज। फिर मन्ने नू बता, मन्ने एक फैसला करया है, जो तू मानना तो उसने, गाम समाज का भी मुंह बंद हो जाएगा। अर या बहू भी उरे रह जाएगी। तो रहण तो लाग रही बाबू। इसने सही फैसला बाबू तेरा, रह ले, किमे दिक्कत कोनी। हाँ तो बेटा नू नहीं। तो बाबू? तेरे पल्ले लाऊं हूँ मैं इस बहू ने। किसी बात करे बाबू, भाभी हो मेरी, पल्ला लगाओ है। अरे जानू हूँ मैं भी, भाभी है वा, फिर गाम समाज का, लोगां का मुंह क्यां तै बंद करूं? आपने जब इतना बड़ा फैसला लिया है, तो किमे सोच समझ के लिया होगा। और अक्षय अपने फैसले ने नाटै थोड़ा ना गा। तो माँ, एक बात बता, इसमें हाल ही कौन सी बात है? मेरा और उसका रिश्ता के है, नू तो देखो कम से कम। मानूं बेटा, तेरा देवर भाभी का रिश्ता है, फिर कुछ रिश्ते मजबूरी में बदले भी जावैं। जिस ढाल आज मैं मजबूर हो रहा, मेरा भी आंसर वो है, मैं करण के लाग रहा, फिर करूं के? यो गाम समाज ताने मार मार के बहू नै भी मार देगा अर थमनै भी। जिद कहूँ बेटा, हाथ जोड़ को। बाबू, के करण लाग रहा है? तन्नै हाथ जोड़ने पड़ेंगे? तै न्यू कह ना सर कटवाणा है, तो वो भी कटवा लूंगा। बस तो बेटा, हमनै तो यही उम्मीद थी, तू हाँ भर ले। जो तेरे बाबू का फैसला है ना, वो ठीक सै। मन्नै मंजूर है वो फैसला। तो बेटा, मन्नै भी न्यू सोच समझ के करया है यो। इसकी बेचारी की पहाड़ बरगी जिंदगी कुकर कटेगी। अर इस घर नै या छोड़ना नहीं चाहती। तो मेरे तो बस यो एक ऑप्शन था कि इसनै अपणे घर की बहू ही बणा के राख ली। हाँ, अगर तू बड्डा होगा तो मैं खुद ही ना करूँगा। अर इब तू छोटा सै ना, तो जिद्दे मन्नै फैसला करके यो निर्णय लिया। अर तन्नै जो हाँ भर के मेरी छाती चौड़ी कर दी तन्नै। बस चौधरी, रो ना, या तो मजबूरी का रिश्ते नाते बणाणे पड़े सैं। ठीक है बाबू, घबराओ ना, जिस तरह ठीक लागे ना, न्यू में राजी हम तो। अर बेटा अक्षय, तू तो देवर सै, ये म्हारा गाम में जेठ का पल्ला लगाणी पड़ी सै। हैं? के करे तो, उनका तो कोई रास्ता कोन था। चौधरी खातर रोटी राटी बणा, चा पाणी बणा। ले भाई, इसका हाथ में फोन ना छूटा किसे टाइम भी। हाँ, छोरा। भाई। हाँ बाबू। के देखा सै इसमें? क्लास लेऊं थी बाबू। इब होगी क्लास पूरी, वा पार्टी का ध्यान दिया कोन तन्नै, गामड़े में खड़ी वा। सच्ची में? और के तो, अर तन्नै बेरा था हम कमीने जा रहे हाँ। भाई, मैं भूल गई। जा, ये बांध दे उसनै, अर एक काम करिए, दो कप चा और बणा दिए। बेटी, पाणी दिखा अर वो कह थी वहाँ। ठीक है बाबू। पर चाह तो पाछै बणाई, पहला पाणी पियाई काटड़ी नै। ठीक बाबू, इबे करके आऊं पहले ये। बता बाबू, के बणाएगा इसका? सारा देखे तो उठण लाग रही सै। भाई, कौन ध्यान रहा होगा, पढ़ाई चाल रही थी छोरे की। और भाई, भगवान नै करी तो बुरी है चौधरी में, के करे चौधरी, चौधरी भी मजबूर हो गया भाई। तो बाबू ठीक सै, यो काम भी बढ़िया हो गया, कोई दिक्कत ना सै, घर की इज्जत घर में रहेगी। भाई, बड्डा आदमी फैसला तो लेणा पड़ ले, सही लिया है। घर की इज्जत ही तो सही कह सै बेटा, घर में रहेगी। हाँ तो फिर, देख, अक्षय खराब छोरा तो सै कोनी, बढ़िया परिवार सै सारा। भाई, परिवार तो बढ़िया है सै। तो ये घर तै कोई आदमी जा तो बेटा, पहाड़ तो टूटे इस घर पर देख। बाबू, हाँ? पढ़ाया लिखाया देख, हाँ, नौकरी लगाया देख, के बेरा था न्यू बन जाएगी। तो बाबू, वही बात सै, कर्मा के लेख उघाड़ उघाड़ देख, जो कर्मा में थी वा बण गई, जितने सांस थे उतने ले गया। ये तो बहाना होया करे मौत का तो। हाँ, या तो सही है भाई। और एक काम और बेटा, तड़के देख, ये छोरी खातर भी छोरा देखण खातर चल लांगे। तैयार हो लिए, बिचौला कह था वो। तो बाबू, मैं के करूंगा? ताम बड्डे सो, ताम जाइयो, मन्नै इतना ज्ञान थोड़ी सै दुनियादारी का। अरे तू बालक सै, तू ब्याह दिया, थ्या दिया, सारी जिम्मेदारी अपणा संभाल सके सै भाई। तो बाबू, जब माँ बाप बैठे हो ना, जिस बालक नै चौधर हाथ में नहीं लेनी चाहिए, न्यू कहा करें। तो गेली चालण में किमी आंट कोनी भाई, तू भी निगाह में काढ लिए। तो मैं अनपढ़ आदमी सूं, किमी ओ भाई की न्यू पूछा रे, कोर्स कारस अर के के अंड फंड सै, ये मन्नै तो बेरा कोनी, तो न्यू लिया सुथरा टाबर सदाऊं सै। भाई बताऊं तो सै, नौकरी लाग रहा सै, फिर भी कागज कुगज देख ले, पक्का सै, कच्चा सै, मन्नै तो बेटा बेरा कोन्या। तो बाबू, ताऊ नत्थू सै बिचौला माणस, वो कदे झूठ बोल्या करे के? अर सत्तर रिश्ते करवा राखे उसनै, एक बात की फी ना पांदी। चालेगा ना बेटा, धरती बोझ ना मारे, ठीक सै। वो देख, कालिए की छोरी खातर रिश्ता करा थे, 20 किल्ले बताए दिए और आगले 5 मन साझी रहा कर दे, बोले म्हारे सै। तो इसा टाइम चल रहा है आजकल। तो बाबू, न्यू बता, जो वो झूठ बोल देंगे ना, तो मेरा कब झूठ बोल देंगे फिर तो? ओ खसम, कागजां तो पढ़ लेगा, कोनी पढ़ण दे। तो ये बरियात का नोंदा आ जा, मेरे तो पहले डाक मारेगा। न्यू कहेगा, बाबू तन्ने के रात ने दिखागा, डीजे पे पड़ जागा किते, अपन पड़्या रहना आड़े जी, तो तू मन्ने रोक दे सै ब्याह शादियां में। तो बाबू न्यू बता, मेरे यार दोस्त का ब्याह होगा, तो मैं जाऊंगा उड़े तो, तन्ने थोड़ी भेजूंगा। और उम्र का भी देखे जाया करे, थारी उम्र में तो भी ना जाया करे बरातां में। यो छोरा देख के आवां सां ना, पड़ोसियां खातर कोन देख के आंदे, अपणी छोरी सै, उस खातर चालां, तेरी बेबे सै। तो ठीक सै बाबू, मैं 10 बार नाटूंगा ना, तो 20 एग्जाम्पल और दे देगा, वा बात न्यू सै, या बात न्यू सै, मैं चाल ए पड़ूंगा। कै बजे चालना, न्यू तो बता दे। सवेरे 10 बजे ही चाल पड़ांगे और ये मुंह ना चिकड़ाया कर। ठीक सै, यो मुंह चिकड़ाणा मन्ने बहुत भुंडा लागे सै। ले भाई, इब तो भुंडा भी लागण लग गया। मैंने सोचा था पाणी का वार सै, पाणी लगा लें तड़कै, फिर ना, मन्ने तो सेती ले जाणा तन्ने। दिहाड़ी लगा ल्यूंगा, चिंता ना करे, ठीक सै। अरे दिहाड़ी को लगाणी, मैं आके लगा ल्यूंगा पाणी, वो तो दो दिन का वार सै इकट्ठा है अपणा। बस तो ठीक सै। ठीक सै। अर वो चा बणा के कोनी ल्याई, के करण लागी बेरा ना। इस चीज ने एक काम बता दो, 10 बार कहणी पड़े उसकी भी। कोई ना, बणा लेगी। प्रीति। हाँ माँ। के बात होगी? तबीयत खराब होगी तेरी? बेरा ना माँ, सवेरे का नू ही जी हो रहा है, उल्टी पड़न का जी हो है, लेकिन उल्टी पड़ ना रही। सच्ची? तू सच्ची कह है? हाँ माँ। मैं बहुत खुश हूँ, भगवान का लाख लाख शुक्र है, तू माँ बनण आली है। है माँ? कुछ खाण पीण नै जी करे तेरा? इबे तो किमे ना करता माँ। तू नू कर, तू भीतर बैठ, मैं तेरे ते ना नींबू पाणी बणा के लेके आऊँ हूँ, ठीक है? जा। निशा। फोन क्यों ना उठाती? के बात हो रही है? एक बार और ट्राई करूंगी। हेलो। हेलो निशा। हाँ माँ, राम राम। राम राम। तू राम राम, श्याम श्याम छोड़, तू मेरी बात ध्यान तै सुण। के हो गया? नू क्यूकर हड़बड़ा रही है तू? तू बात सुण ना मेरी। तू है ना बुआ बनण आली है। के? हाँ, तू बुआ बनण आली है। सच्ची में? सच में, झूठ बोलूं? पागल है तू। अर तू नू कर, तू जल्दी सी घर आ जा, बेरा भी ले जाइए अर मिल भी जाइए। हाँ माँ, या तो तन्ने बहुत बढ़िया बात बताई है। मैं तो आज ए आऊँ हूँ इन्हें लेकर ने। जल्दी जल्दी आ जाइए, ठीक है? ठीक है। ठीक है। सच्ची में? ठीक है। हाँ। अच्छा सुनो के? सुणा तो जी। थारे ते एक खुशखबरी सुणाऊं? खुशखबरी? राजी हो जाओगे या बात सुनकर। इसी के खुशखबरी होगी, लॉटरी लग गई तेरी? बस, आगे पीछे रुपये दिखेंगे, कुछ और बात भी हो सके है। इस दिमाग ने रुपया तै हटा के किते और भी लगा लिया करो। तो इसी के बात होगी? न्यू तो बता दे, रामायण बणा दी तन्ने तो। मैं बुआ बनण आली हूँ। अच्छा? और आप फूफा। ये तो बहुत खुशी की बात है। फिर के? कांग्रेचुलेशन। हे भगवान। क्या हो गया? तो मुबारकबाद तो दूं। कांग्रेचुलेशन होया करे वो, कांग्रेचुलेशन। रहण दिया करो तुम ना, अगर हिंदी बोलणी आवे है ना तो हिंदी ए बोल्या करो, इंग्लिश में मत अपनी मैं तो है ना हिंदी में भी तंग ए सूं, हरियाणवी आवे सै मन्ने तो ठेठ। तो इब एक काम करो, साइड दे सी। हाँ। माँ का ए फोन था, नु कह थी, तू आ जा और फेट भी जाइए, हाँ, और बेरा भी ले जाइए। चलो, चाल फिर तो चल आएंगे। ठीक है। हाँ। काम तो मैंने निपटा दिया, दो तीन फोन आ रहे थे, तो इब देखें, फिर चल, चल, चल। हाँ बेबे। कित जावे है? वो मेरे ससुराल जाके आऊँ। भाई, तेरे याद कोनी के मेरा पेपर है आज का? ओहो, याद तो है। फिर एक काम करिए ना, बस में चल जाइए, सारी छोरी बस में तो जाएंगी। अच्छा, मैं धक्के खाती चले जाऊं बस में? तो और ने तो जाए कॉलेज में, जिब के छीड़ होया करे बस में। तो भाई, आज मैंने तेरे ते पहले ही कही थी। तो बेबे, कोई बात ना, देख, पढ़ाई में तू कमजोर ना, न्यू सै कमजोर नकल ला के मैं नकल पकड़ाऊंगा। फिर साथ में चल सकता है नी तू? वो तो ला भाई, ये है पढ़े लिखे बालक तो, हिंदी और हरियाणवी मिक्स मारा आज का दिन। अर थम और रिलेशन। कोई बात कोनी, एक काम कर, तेरा भाई तेरी गेली चला जाएगा और थम मन्ने बस में बिठा दियो, मैं बस में चली जाऊंगी, मैं फेट आऊंगी। हम्बे, पागल हो रही सै के? हम्बे के भाई, भाभी सही कहे है। फिर या अकेली जाओगी, अच्छा कोन लागे। ना, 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 उड़े चलांगे। जो चल जाएगी फिर क्या होगा तो? तो इसका पेपर है, और बसां में कड़े लेट सेट होती दिखेगी या, थम चले जाइयो। कोई ना, मैं उससे कह दूँ हूँ, श्याम वाला छोरे ताई, वो छोड़ आऊगा। मैं तो ना जाऊं किसी की गेल, तन्ने चालणा हो तो चाल। देख बेबे, तू सीरियस बात सै, उसने समझ, उड़े जाणा घणा जरूरी सै म्हारा। कोई बात कोनी, मैं चली जाऊंगी, मन्ने बस में बिठा दियो, इसका पेपर जरूरी है और इसका पेपर दुआ लियो थम। हे भगवान। ठीक है ना, बाबू आकर ने फिर बाबू चार बात मन्ने सुणावेगा, उड़े जाणा जरूरी था। खुशखबरी ये है, तो बाद में चालांगे ना फिर, फिर या भी चालेगी, या भी और मैं भी तो जाके आऊंगी। इसने भी ले चालांगे। चलो भाई, जैसी थारी मर्जी, मैं क्या बताऊं, वो तो बाबू ने कह, वो ले जा रही इसने फिर। तो के बात होगी, बाबू कड़े धक्के खावैगा इस उम्र में? इसने जाणा कोनी भाभी, बहाने ढूंढे है। मेरी तो कोई छोटी भाण भी कोनी जो उसका लारसा कर रहा हो, यो तो तन्ने ले जागा अर तू दे आइए पेपर जाके। या हुई ना बात। ठीक सै, मैं पेपर दवा ल्याऊं, तू ओड़े चल जाइए। अर एक बात और, इस तले बात है ना, बेबे धोरै खड़ी जिद ना करया कर। रहण द्यो, बहन जोगी हो रही है। तो फिर? हाँ, कोई ना, तो थम इसने ले जाओ, मैं तैयार हूँ बस। चल भाई। तो यार 2 मिनट लागेंगे मन्ने। तो इसने अड्डा पै तारूंगा कम से कम। ठीक सै, तन्ने तेरे आली करनी। या खुशखबरी सुणे पीछे तो मेरे धरती पे पां कोनी टिक रहे भाभी। अर मैं तन्ने कहूँ, भगवान हमेशा तन्ने न्यूए हंसती खेलती रखे। क्या हो गया? कुछ ना निशा, और बता, घर में सारे ठीक सै? सारे बढ़िया। बात सुणते माँ की मैं तो भाजी आई हूँ, बल्कि वे आवे गेली, फिर उसका परी का पेपर था, तो मैं कहा थम चले जाओ इसने लेके, मैं घर ने चली जाऊंगी। मेरे ते तो रुक्या कोनी गया या बात सुणे पीछे। सही कह रही है, माँ ने भी तो फोन करा तेरे कने, और तू ही आ भी गई। और तू घणी दूर थोड़ी है, आध घंटे का रास्ता है। आध घंटा का हो, तू 20 मिनट में आ जा। तो भाभी, खुशखबरी यही सी है, घर में इतने साल बाद खुशी आई है। के बतलान लाग रहे दोनों जणी, हैं? ए माँ, किमे ना कहती, न्यू कह माँ ने इब्बे फोन करया था, तम भी तावले आ लिए। फिर बुआ बनन की खुशी तो इसी होया करे। पर लगा दिया करे। हाँ, और के। फिर किमे चाय पाणी लिया है तने? और चाय प्या दी। ठीक। तू कड़े जा रही थी? मैं तो पड़ोस में जा रही थी। बस, ये भी है ना, बाहर के चक्कर काटना बंद कर दे, बहू कानी ध्यान दे ले। ए, मैं तो नाट आई बेबे, मेरी तो बाट देखियो ना। हाँ। अगर इन्हें सोचा टाइम पास करन ते आ जाएगी पुष्पा, और मैं तो आऊंगी नहीं। बस तो। एक तो मन्ने इसका ध्यान रखना है। और तू भी देख, पहला बता दी है, मैं बीच में का चक्कर मारती रही है। माँ, माँ, सांस ले ले। सांस ले ले। मेरे जितना तो मायके में कोई चक्कर ना मारता होगा। गाम में इतनी छोरी है, साल साल 6-6 महीने हो जा, और मैं महीने में चार चक्कर मार जाऊं हूँ। सही कहा मम्मी। फिर के बात होगी, अपना घर है, कद्दे आओ कद्दे जाओ है। और थारी ननद भावज की तो इतनी वही बात है, प्यार प्रेम बण्या रहे है, दुनिया देख देख जले सै। जले जाण दे, दुनिया तो जलन खातर ही होया करे। ए, जले जाण दो ना। न्यू कहा करे ना, अक अपने सुख में राजी कोनी, दूसरा के सुख में दुखी हो जाया करे। हाँ। दुखी होया करे। कोई बात ना, इब तेरा किमे खाण पीण ने जी करता तो वो बता दे, के या बना देगी, के मैं बना दूंगी, ठीक है? और तन्ने एक बात बता दूं, इस बेड ते तले पां नी धरना है। निशा, माँ सवेरे लागी थी, तेरा किमे खाण ने जी करे है, तेरा किमे खाण ने जी करे, तेरा किमे खाण ने, के खाऊं मैं? मेरे फर्ज तो है ये। और फिर न्यू कह देगी ना कि मैं दूंगी ना, फिर न्यू कह देगी करना, माँ मम्मी ने पूछा कोना किमे भी, माँ ने बूझा कोना किमे भी। बता ईब, मैं अपने फर्ज तो पूरे करूंगी भाई। सही बात है। एक बात है प्रीति, एक काम करिए, ईब तने जो खाणा है ना, वो तू आराम तै खा पी, लेकिन जिसा न्यू हो जा पांचवें महीने में माँ, पांचवें महीने के बाद में तने कत्ती चीज सोच समझ के खाणी पड़ेगी। क्यों? तू खावेगी, वो बालक के लागेगी, और दिमाग पे ना कोई टेंशन, ना कोई जोर, और हंसती खेलती रहिए। हाँ, इसी इसी बात तो इन्हें समझाते रहिए, इसने इतनी इतनी बात का ज्ञान तो सारा असर है ना बालक पे जाओगा। और जे तू मुरझाई मुरझाई रहेगी ना, तो इसा एक खड़ूस सा पैदा होगा बालक भी। टेंशन तो माँ लेणा ही कोन देवे ना, ना किमे काम करण देती, बस सब दिन न्यू कहेगी, "तू बैठी रह।" भाभी, यो तेरे टाइम होया करे, जो इब हम सेवा पाणी तेरी कर देंगे, आगे तो तन्ने ही ना करनी है। या भी टेंशन हो जाएगी, मन्ने किसे काम का हाथ ना लगाण देती। कुछ ना है, अपना ना बढ़िया तरिया रहना है, बढ़िया तरिया खाणा है, ओढ़ना पहनना है, ठीक है? जो काम करया जा वो कर लिए, और मैं तन्ने कुछ भी नहीं करना। और के, इबे तो मेरी माँ घोड़ी सी है, आप कर लेगी सारा काम। देख इसके निकम्मे की बात करनी, देख। सही कहूँ माँ। हाँ। और कौन बोल्या करे? और तो के बिगड़ रहा है देही का? ना बिगड़े भी कोन्या मेरा तो। अच्छा। बस तो। इब न्यू देख ले, 9 महीने, 9 महीने, और फिर बाद में जापा। इतना काम तन्ने निपटाना, जापे ने मैं संभाल लूंगी माँ, बाकी तू अपना काम करती रह। बीच में न्यू नहीं कह, मैं डट कर आ जाऊंगी और मैं ये काम करवा जाऊंगी, तो मैं इसने संभालण आया करूंगी, मैं काम करवाण कोनी आऊं। ठीक सै, थारा प्यार न्यूए बण्या रहो, ठीक? और के? चाल, इब रोटी पाणी का कर ले, तू आराम कर ले। थम आराम कर लो, मैं बना दूँ रोटी। मैं भी साथ पड़ूं। बस, इब आराम करो। कत्ती राहुल कैसा है, नैन नक्श, आँख नाक, कत्ती नू का नू है। तो भगवान ने लिया था, भेज दिया उल्टा अपने धोरे। वो फर्क इतना है, ये पोते के रूप में है, जी बेटे के रूप में था। माँ, कई बार होगी, इसने दूध प्या दूँ मैं। हाँ ले, आराम ते। देख बेटा, संभाल के, हंसली उसली डिग जाया करे बालक की। ले जा बेटा इसने भीतर। हाँ माँ। ले जाए बे। राहुल। बाबू। तू ठीक से? इतना दिन कित था भाई तू? बाबू, मैं पहाड़ी पर तै गिरा था ना, उसके बाद मन्ने नहीं बेरा मेरे गेल के होया है के नहीं। जब मन्ने होश आया, जब मैं एक आदमी के धोरे था, उसे ने मेरा इलाज करवाया। तो बेटा, किमे फोन फान कर दिया, म्हारे गेल्या के बीती है, वो हमने बेरा से। बाबू, के फोन करता, मन्ने खुद ने होश कोनी था अक मेरे गेली के हो रहा है। होश मन्ने जब आया, जब मन्ने बेरा पाट्या अक मेरे भी परिवार से। जब मन्ने उस अंकल तै बताई, जब उसने कही है, जा बेटा, अपना परिवार ने संभाल। बाबू, भगवान ने बचा लिया भाई, देख ले। अरे एक चीज और है बाबू, मेरी माँ की दुआ और थारी दुआ, मेरा भाई का साथ, जब मैं उरे पहुंचा हूँ। तू तो पहुंच गया भाई, लेकिन इस भगवान ने एक फैसला मेरे पे गलत करवा दिया। थारे पे गलत करवा दिया? हाँ, यो बालक दिखण लाग रहा, यो अक्षय का है। अच्छा, अक्षय ने ब्याह कर लिया के बापू? कोई बात कोनी, सही है। ब्याह ना तो था यो। ब्याह कोन्या करया, अपनी जिंदगी समझौता करया है इसने। जिंदगी ते समझौता? हाँ। के समझौता करया है? जी बेटा, तेरी हमने खबर मिली, सबके दिल टूट गए थे कि या होई के। ये बहू कान्या देखां तो जी रोवे था, और नू ने समाज कान्या देखां तो समाज भिष्टण लग गया। किस वजह ते राख रहे हो थम बहू ने? समाज ते डरते ने। अक्षय का पल्ला उड़ा दिया इसते। हो सके तो बेटा माफ कर दिए मन्ने। आप क्यों हाथ जोड़न लाग रहे? उस समय पे हमने जो ठीक लगे, हमने वो कर दिया। वो तो समय का हेर फेर है। ये तो जो होगा सो होगा, देख लेंगे। माँ, देखणा के लागे था, अर वो कह्या करे ना, भगवान का किसे का जोर कोन चाले। उसने देख के लीला रची है, म्हारा दोनों का ब्याह करवाया है, मैं फिर युद्ध में भेज दिया, इनका ब्याह करवा दिया। ठीक है बेटा, तू जो बेमाता ने लेख लिख राखे हैं ना, जिसकी जोड़ी जिसके साथ बना राखी है, वो लेख के टल्या करे। यो एक प्रकृति का खेल है जो भगवान खिलावे। अगर ये खेल नहीं खिलावे तो इसने विधाता कौन कहे बावला? स्याणे, जो उसने खेल खिला दिया ना, वो ठीक खिलाया। और चिंता मत ना करो, सब किमे ठीक होगा। राहुल ने किमे वो है कोनी, इसका फिर धूमधाम से ब्याह कर देंगे अपना। ठीक? नहीं भाई, यो किमे मीठा माठा बनाओ, अपने तो घर में फिर उजाला हो है। तो चलूं, तो चलूं।